जी नाज़रीन असां करमपुर मां अहम ख़बर जी आगाही शेयर कंदा हलूं। करमपुर भरिसां हिकु ॾींहुं पहिरियां नापरकोट थाणे जी हद ॻोठ मोरोमाड़ी मां नामालूम हथियारबंदनि हथां अगवा थियल बशीर अहमद चाचड़ ऐं निज़ामुद्दीन चाचड़ खे नापरकोट पुलिस ॾोहारियुनि सां मुबैना पुलिस मुक़ाबले बाद बाज़ियाब कराइण जी दावा कई आहे। जी नाज़रीन असां करमपुर मां ताज़ा तरीन ख़बर जी आगाही शेयर कंदा हलूं। करमपुर भरिसां नापरकोट थाणे जी हद ॻोठ मोरोमाड़ी मां हिकु ॾींहुं पहिरियां नामालूम हथियारबंदनि हथां अगवा थियल पोरित नौजवान बशीर अहमद चाचड़ ऐं निज़ामुद्दीन चाचड़ खे हद जी नापरकोट पुलिस तोड़े ज़िले शिकारपुर पुलिस इंतज़ामिया ॾोहारियुनि सां मुबैना मुक़ाबले बाद बाज़ियाब करण जी दावा कई आहे। नौजवान जे घर पहुचण ते ख़ुशी वारो माहौल आहे। हर वक़्तु आगाहण लाइ ॾिसंदा रहो JTN वेब न्यूज़ करमपुर।